फट के निकले हमर शिव भगवान। हेलो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप सबका स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, पार्ट 1 तो देखेच हो आज के सावन सोमवार के सुबह के टाइम के व्लॉग देख डारे हो, आज पार्ट 2 है। तो हमन जाथन भंवरपुर, और भंवरपुर के आज मस्त मेला है वहाँ के। भंवरपुर में आज लास्ट सावन सोमवार है, तो सावन सोमवार के आप मन ला हार्दिक शुभकामनाएं। तो चलो आप मन बने रहो, हमन चलथन, अउ आप मन ला बताबो हम मंदिर है हमर भोलेनाथ शिवलिंग के, और मेला भी होथे। चलो बने रहो। तो घर ला भी निकल गए संगवारी हो, छीटा लेवा पहुँचने वाला संगवारी हो। चलो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी भंवरपुर पहुँच गए हैं संगवारी हो। एक ठन लफड़ा हो गए संगवारी हो, पेट्रोल सिरा गे मोर स्कूटी के, थोकन ला वही एंगला रेंगात लाने हो। और दे मोर स्कूटी ठीक है, ए जगह थोकन छाँव में हन, काबर पानी भी स्टार्ट हो गए, पेट्रोल भी सिरा गए, पानी भी चालू हो गए, ठीक है। तो हमर भंवरपुर के योगेश भाई रहिस, फोन लगाए हो, तो भाई पेट्रोल लेके आत हे, तहन चलबो। वैसे भी पानी गिरत हे, पानी यहाँ बंद होही तहन जाबो, ठीक है। तो संगवारी, फिलहाल हमन योगेश भाई के घर में पहुंच गए हन एदे, ठीक है। रोशनी भी एदे बगल में है। और पेट्रोल सिराए रहिस ओ जगह आप मन ला बताए हो, तो पेट्रोल जैसे भाई लानिस हे, पेट्रोल ला डलाए हन पेट्रोल टंकी में। तो फिलहाल अभी भाई के घर पहुंच गए हन एदे, तो थोड़ा दादी है एदे। हेलो कर दे दादी। हेलो। हाँ, तो एदे दादी है, ठीक है। तो चलो आप मन बने रहो, जैसे थोड़ा बहुत पानी अउ चालू हो गए है गिरे बा, तो थोकन छोड़ही, तहन जाबो पूजा पाठ करबो अउ निकलबो। पानी गिरत हे जी, काय जी मेला ठाले के कुछ रौन भो नहीं है, ठीक है। तो काज करे सकबो। फिलहाल तो अतका दिन आप मन अपडेट देत रहे, आप मन देखे भी हो, आप भंवरपुर एक व्लॉग बनाए रहे हो, अपना जानकारी दे रहे हो, बस हमर भंवरपुर के जो शिव मंदिर है और सावन सोमवार के उपलक्ष्य में रहिस हमर भंवरपुर में मेला बाजार। ता एंजॉय तो आप मन करे डारे हो, मैं फिलहाल एंजॉय करे नहीं सके, तो काय करे सकूं। तो चलो आप मन बने रहो आगे व्लॉग में। तो संगवारी हो, फिलहाल अभी पानी थोड़ा कम हो गए संगवारी हो, पानी रुक गए है। और फिलहाल देखो योगेश भाई के घर अंदर में रहत नहीं बता रहे हो आप मन ला, तो रेडी हुआ होत हे, हू मन जात हे, हमन जाथन, पूजा पाठ करबो और थोड़ा आधा एक घंटा घूमबो। पानी तो गिरतेच हे, ज्यादा घूमे नहीं सकन, थोड़ा बहुत आप मन ला बताहूँ, तहन चलबो घर, ठीक है। और हमन भी निकल गए, तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी पहुंच गए हैं जगह भोलेनाथ के शिव मंदिर में। और देखो ये जगह मीठा सीठा के जात ला हेबे जगह बढ़िया से, और ठीक है। और हमन चलथन अंदर, चलो आप मन ला बीच बीच में बताहूँ, ज्यादा कुछ नहीं बताओ, पानी कानी गिरत। अभी फिलहाल पूरा खाली है जगह, काबर हमन शाम शाम के आए हैं अभी, ठीक है, तो पूरा खाली है। अब पानी गिरत हे तो भीड़ भाड़ भी, सुबह सुबह के टाइम रहिस पूरा भीड़ भाड़। चलो अपन देखत रहो ना। तो संगवारी हो, अंदर चलथन अउ देखत हन, भगवान के भी दर्शन कराबो। पहली टाइम आ रहे हैं, यहाँ मोर चैनल खोले रहे, त बहुत भीड़ रहिस संगवारी हो, तो आप मन ला बता नहीं पा रहे हो। बाकी देखत हन, आप बताए बर मिलही कि नहीं मिलही, अंदर खींचन दिही कि नहीं दिही, तो चलो अपन बता के कोशिश करथन भगवान ला। जो फट के निकले है, ठीक है, शिवलिंग फट के निकले है हमर शिव भगवान, लिंग ऊपर शिवलिंग। चलो बने रहो। तो संगवारी हो, दर्शन करेन बढ़िया से, आज तो बहुत दिनों के बाद दर्शन मिलिस, ठीक है। पहले आ रहे तो नहीं मिलिस हे, अच्छा से आज दर्शन मिलिस हे। खाली टाइम में आए तभेच मिलिस हे, भीड़ भाड़ में नहीं मिले रहिस अच्छा खासा, ठीक है। तो फिलहाल ये जगह हमर जगह चल हे, माता के मंदिर जगह, ताहू जगह दर्शन वो करत हन, तहन चलबो, ठीक है। और रोशनी चल रहिस हे, माहौल चालू था। तो संगवारी हो, दर्शन वो पूरा हो गए, भाई योगेश भाई भी आत हे, आए थे हमार बाइक के जगह। तो थोड़ा बहुत आप मन ला मीना बाजार के थोड़ा सीन बता दूँ। अब धज्जा तो उड़ीच गे हे पानी कांजी में, अउ का हे, सब तो तोप ढक दे हे ना, कुछ भीड़ नहीं हे, कुछ नहीं हे। बाकी अच्छा फायदा होइस, भीड़ नहीं होइस ना तो दर्शन हो गए, या दर्शन भी नहीं हो रहिस। तो चलो फटाक से गाड़ी चालू करथन अउ चलथन ओती। तो संगवारी हो, अभी हम पहुंच गए हन ये जगह मीना बाजार, झूला लगे हमार बहरपुर के। तो चलो आप मन ला बताथन, थोड़ थोड़ बताहूँ, ज़्यादा कुछ नहीं बताहूँ, वीडियो लंबा हो जाही, ठीक है। हाँ। तो संगवारी हो, थोड़ा बहुत बताए हों, जाके भीड़ भाड़ तो नहीं रहिस हे, तो जैसे बताए वैसे सब कुछ ए टू जेड बता दे हों, जैसे बनिस वैसे। और हमार ये जगह है, ये जगह मैदान में भंवरपुर के स्टेडियम में जगह क्रिकेट भी खेला जाथे। और ये जगह अभी बताए छो आप मन ला मीना बाजार लगे है, तो ये जगह हमार सरमो डोकरी कथे, ये सरमो डोकरी के जो भंवरपुर के प्रसिद्ध मंदिर है, तो यहाँ के मैं ब्लॉग बनाने वाला हूँ। चैनल ला सब्सक्राइब करके रखू, काबर बहुत जल्द आने वाला है वो भी ब्लॉग। चलो हम बनाथन, आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। ये ब्लॉग में तो आप मन ला नहीं देहूँ, क्योंकि काफ़ी लंबा हो जाए, बने रहो। तो संगवारी हो, वो मंदिर के ब्लॉग बना रहे हैं अभी बताए आप मन ला। तो अभी जाथन अब घर हमन, आए थे हमार स्कूटी, आए थे हमार भाई। तो भाई लीजिएगा अलविदा, आओ तो हम भाई के घर नहीं जात हूँ यहाँ, और रोशनी मोर साइड में खड़े हैं, ठीक है भाई? लाइक करो, सब्सक्राइब करो। चलो, अब बारिश होत हे भाई, ज़्यादा का गोठिया, घर में जहाँ तो आप मन ला मिलबो। संगवारी हो, फिलहाल घर पहुँच गए हैं, ठीक है। है तो स्कूटी रख देना, रोशनी आते आ तो कहाँ वो दई मन जगह चल रही गोठिया। तो बस, और ज़्यादा नहीं गोठियाऊँ, बस वीडियो लाइक शेयर कमेंट कर दो, बढ़िया अच्छा लगिस होही आप मन ला। इसने वीडियो तो एंड करथों मैं, कोई इंगलाथों ना, तो इसने वीडियो एंड करथों। का है, मकाम रोशनी रहते तो रहते या नहीं रहे। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय, हैप्पी सावन सम्मार।